अच्छा संगवारी हो, भाई मन ह इहाँ रही, काम उम करही, सीमेंट उमेंट निकालही, त तारा नहीं लगान, तारा ले में रख देथन, भाई मन चेता के चल देबो। संगवारी हो, स्वागत है हमर छोटे से न्यू व्लॉग में। अभी संगवारी हो, हमन जाथन काम करे बर, अउ हमन जो रूम में रहिथन, वो रूम के जस्ट पीछे में एक साइड है, त वहाँ आज हमर मन के काम नहीं लगत है, त आज हम वहाँ दूसर साइड में जाथन, प्लास्टर वाले साइड में। त संगवारी हो, अभी हमन तैयारी करत हन, त वहाँ जाबो, प्लास्टर व्लास्टर करबो। त अभी फिलहाल जो भी यहाँ सामान उमान है, ओला अच्छा से जमा देथन। ये देखो संगवारी हो, सामान मन ऐसे माढ़े हुए है, रखे हुए है, त एला अच्छा से जमा देथन। काय भाई मन ह अभी यहाँ आए है काम करे बर, त एतिक सामान उमान लेके सीमेंट उमेंट मन ला, त एमन ला अच्छा से एती रख देथन अउ ढांक ढुका के चल देथन। त हमन संगवारी हो अब काम में जाबो, त वहाँ के व्लॉग आप मन थोड़ा सा दिखाबो, त आप मन व्लॉग में बने रहो। अउ वैसे तो मोर व्लॉग वीडियो जो है संगवारी हो शॉर्ट में आथे, छोटे छोटे आथे, त आप सब झन मोर वीडियो में बने रहो अउ चैनल में भी बने रहो, अउ वीडियो ला बिना स्किप करे हुए देखो संगवारी हो, काबर कि मैं छोटे वीडियो डालता हूँ अभी शॉर्ट्स में, ठीक है। त चलो हमन ह काम में जाथन अब। सब सामान मन यहाँ रखा हुए है, दे मस्त से बढ़िया, एक एक चीज में, एक एक चीज ला अच्छे से जमा करा के दे हन। अउ हमन ह काम में जाबो। ये दे तैयार हो गए हे, एती मैं भी तैयार हो गए हूँ। अउ ये हवय तारा, यहाँ तारा लगाबो, फिर काम में जाबो। अच्छा संगवारी हो, भाई मन ह यहाँ रही, काम उम करही, सीमेंट उमेंट निकालही, त तारा नहीं लगान, तारा ले में रख देथन, भाई मन चेता के चल देबो। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन अच्छा लगिस होही तो लाइक और फॉलो करहू। तो आज के लिए बस इतने व्लॉग हरे संगवारी हो, तो मिलथन आप मन ला दूसर व्लॉग में, तब तक के लिए बाय, thanks for watching.